चलिए आई भैया, हाँ हम मानस मंडली हाँ जी, अमन बबुआ व्यास हाँ हाँ आप सभी श्रोतागण के हाँ जी, ये से पैर छू के प्रणाम कर रहल बनी। हाँ ये हमार गीत हाँ सम्राट स्टूडियो से जा रहल बा। हाँ जी, आशा न पूर्ण विश्वास बा कि सब के दुलार प्यार मिली मिली, आ हरदम मिलत रहेला। हाँ हाँ तो देखी पहले के सभ्यता में हमने के गीत संगीत होत रहे, हाँ अब पहले ही के गीत संगीत हालांकि बढ़िया आजकल के आवता जाता कोनो बुझाते नहीं खे हाँ ना जी। हाँ जी, हमनियों को हम कहीं जा, हाँ जी, लेकिन सभ्यता बरकरार रखे के चाहे, हाँ पुरनिया के देन हो हाँ जी, ना श्री भगवान। देखी हमने के मनियछ निवासी हाँ श्री भगवान भाई बेंजू पर संगत कर रहल बानी। अरवल जिला से चल के हाँ हमार नाल वादक गुरु तुल राजेश मास्टर साहेब हाँ जी, हमारा का हमेशा दुलार प्यार दिहिला। भगवानपुर से चल के हाँ हाँ संतोष भैया जी, जोड़ी पर संगत कर रहल बानी। हाँ आई सब हमने के मैं मित्र बनिया आज भइल हो के तने एगो हमने के ओह में चले के बा हाँ जोना में गायत्री ठाकुर हनुमान पठा हाँ इस सब के गीत होते रहे ना जी। हाँ जी, वाह आओ श्री भान भैया। से किया चरण और भीज गइल बा, अरे होई नए नावा के नीर से न जाने कवना पीर से ना। न जाने कवना पीर से ना। न जाने कवना पीर से आचर आचर हे आचर से न जाने कवना पीर से ना।
और कवि लिखल का की बूंद कोइले बाड़ी लाल फूले दोनों तरफ के गाल बूंद कोइले बाड़ी लाल फूले दोनों तरफ के गाल की बूंद कोइले बाड़ी लाल फूले से न जाने कामना फिर से ना अरे कौन मास्टर साहब और कहे के भाव का बा कमर पातर चातर सीना हाथ में अंगूठी के नगीना कमर भरे से अरे हई फसल बाड़ी देखिए भोजपुरी में हमने के कहावत हो कि तनी माटी के चीज हो जाए जौन हमने के पुरनिया लोग छोड़ के जा रहा बा नयका लोग भुला रहा बा बा हमार साहब अरे हई फसल अरे हई मुरली भर अहीर से न जाने कवना अरे पीर से ना श्री भगवान अरे बाहर संतोष भैया बा और कहे के भाव लगल की बतिया लिखे हनुमान जिनकर बहुत हो मकान बतिया की बतिया लिखे हनुमान जिनकर अरे होई बहुत हो मकान हनुमान जिनकर बहुत हो मकान बतिया
कीर्तना गावला बमुआय मानवा न जाने कौन किया चलो भिज गइल बा नैनवा के नीर से न जाने कवना पीर से ना किया चलो भिज गइल बा नैनवा के नीर से न जाने कवना पीर से ना किया चलो भिज गइल बा नैनवा के नीर से न जाने कवना पीर से ना किया चलो भिज गइल बा नैनवा के नीर से न जाने कवना पीर से ना